तो दोस्तों, आज मेरा बर्थडे है 9/6 को, और छत्तीसगढ़ के कई दिग्गज कलाकार और गीत संगीत से जुड़े लोगों ने मुझे विश भेजा है। और दोस्तों, बर्थडे केक काट नहीं पाए कुछ रीज़न की वजह से। अभी देश का सिचुएशन भी ठीक नहीं है, तो सेलिब्रेट करना मैं सही नहीं समझा। तो दोस्तों, आइए सुनते हैं छत्तीसगढ़ के कई कलाकार और दिग्गजों ने क्या कहा। जय श्री राम। मैं हिरेश सिन्हा। आज सुहाग भाई के जन्मदिन है। जन्मदिन के अवसर पे ओला गाड़ा गाड़ा बधाई है। भगवान करे हमेशा प्रगति करे। जय जोहार संगवारी हो, आज सुहाग चंद हमर भाई के आज जन्मदिन है, तो हार्दिक बधाई। और बहुत कम समय में एक अच्छा नाम होवत हे भाई के, बहुत मेहनत भी करत हे, मेहनती लड़का है, तो हमर तरफ से पूरा दिल से बधाई। जय जोहार संगवारी हो, मैं विक्की रंगारी, म्यूजिक टेक डिजिटल स्टूडियो से। आज हमर सुभाष भाई के जन्मदिन है और जन्मदिन के ओला गाड़ा गाड़ा बधाई। अइसने तरक्की करत रहे और नवा नवा कलाकार, अच्छा कलाकार मन ला अपन इंटरव्यू के माध्यम से जन जन तक पहुंचात रहे। ओला ओकर जन्मदिन के बहुत बहुत बधाई हो। अइसने तरक्की करत रहे और आगे बढ़त रहे। हमर दुआ है भगवान से। आप सब जन ओकर वीडियो ला शेयर करो, सब्सक्राइब करो और जन जन तक पहुंचाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं श्याम कोटेलिया। आज मोर भाई, सीजी लिव वाले सुहाग चंद भाई के आज बर्थडे है। मोर तरफ ला गाड़ा गाड़ा बधाई। जय छत्तीसगढ़। हूँ गोफेलालगंज ले सुरमोहनी स्टूडियो, नवागढ़, हरियरपुर से। आज हमर भाई सुहाग चंद बारले जी के जन्मदिन है और जन्मदिन के भाई ला गाड़ा गाड़ा बधाई है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, मैं कार्तिक साहू। आप मन हमेशा देखथो एक ठो चैनल सीजी लाइव, जेन मा हमर सुहाग चंद भाई हमर छत्तीसगढ़ के कोना कोना में जाके कलाकार मन से ओकर मन के बात ला हम सबके बीच में रखथे और हमला बहुत अच्छा लगथे। आज हमर सुहाग चंद भाई के जन्मदिन है, तो मैं हमर तरफ से हमर सुहाग चंद भाई ला जन्मदिन की गाड़ा गाड़ा बधाई कहूँ। और जेन तरीका से हमर छत्तीसगढ़ के कोना कोना में जाके कलाकार मन के मन के बात ला हम सबके बीच में लाथे, मैं चाहूँ कि उसने हमेशा निरंतर प्रयास करत रहे भाई ह। और कलाकार क्षेत्र के हो चाहे कोई भी क्षेत्र के हो, वो बात ला अपन चैनल के माध्यम से हम सबके बीच में पहुँचावे, ताकि हमू मन ह हर क्षेत्र में कौन कौन क्षेत्र में का का होथे तेला जानी। और बस अतने बोलूँ और सुहाग चंद भाई ला फिर से एक बार जन्मदिन के बार बार बधाई है और हमेशा वो इसने तरक्की करें। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, मैं अरविंद कुर्रे, राजश्री म्यूजिक सीजी। आप मन ल बतावत बहुत खुशी होत हे कि हमर छोटे भाई सुहाग बारले, जेकर सीजी लाइव चैनल चलथे, आप मन तो सुने हो, देखे हो, त हमर भाई, छोटे भाई के आज जन्मदिन हे, त जन्मदिन के बहुत बहुत बधाई छोटे भाई। इसने लगन और मेहनत के साथ काम करते रहिते हैं, सफलता हमेशा मेहनत करने वाला हाथ रहिथे भाई, साथ रहिथे भाई। तो जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं। संगवारी हो, मैं गीतकार प्रदीप देवाकर। आज आप मन ल बताते हुए मोला भारी खुशी होत हे कि आज हमर सुहाग चंद बारले भाई के जन्मदिन हे। संगवारी हो, हमर गीत संगीत के क्षेत्र में सुहाग चंद बारले भाई के भी बहुत अहम भूमिका रहिथे। सुहाग चंद बारले भाई हमर जो गायक कलाकार मन के जीवनी ल बताथे, तो हमन दुआ करथन कि भाई के जीवन में बहुत सारा खुशियाँ आए और ऐसे ओकर हमन हमेशा जन्मदिन मनाते रही और हमर गीत संगीत के बगिया ऐसे बढ़िया सुघर महमहात रहे। जय जोहार।